ਆਪਣੀ ਪੜ੍ਹਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਲੰਮਾ ਸਮਾਂ ਆਪਣੀ ਪੜ੍ਹਾਈ ਦੇ ਉੱਪਰ ਕਾਬੂ ਪਾਉਣ ਵਾਲੇ ਪ੍ਰੋਫੈਸਰ ਪ੍ਰੇਮ ਕੁਮਾਰ ਖੋਸਲਾ 코로나 ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਇੱਕ ਬੁੱਕ ਲਾਂਚ ਹੋਈ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਰਪਣ ਕੀਤੀ ਹੈ ਕੀ ਕੁਝ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਖਾਸ ਰਹੇਗਾ ਕਿਉਂਕਿ 84 ਸਾਲ ਦੀ ਉਮਰ ਦੇ ਵਿੱਚ 84 ਕਹਾਣੀਆਂ 84 ਬਿਰਤਾਂਤ ਅਜਿਹੇ ਸਿਰਜੇ ਨੇ ਜੋ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਰਪਣ ਕੀਤੇ ਸਵਾਗਤ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਡੈਨਿਕਸ ਵੇਰਾ ਤੇ ਐਸੇ ਹੈ ਜੀ ਕਿ ਜੋ 84 ਕਿ 84 ਜੋ ਚੈਪਟਰਸ ਆਏ ਜੋ ਸਬਜੈਕਟਸ ਆਏ वो एक दूसरे से ज्यादा समान तो उनका है नहीं है पर हमारे जीवन में सभी 84 का संबंध है हम हम कैसे पढ़ाई लिखाई से लेकर सोच विचार धर्म अपने आदरणी करना बिजनेस करना सभी श्रेणी के मतलब प्रश्नों को मैंने इसमें लिया है कैसे बीमारियां होती हैं कैसे हम अपने आप को शांत रख सकते हैं कौशल जी सबसे पहला शुरुआत करते हैं कि ਤੁਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲਿਖਣ ਦਾ ਸ਼ੌਂਕ ਕਿਵੇਂ ਪਿਆ किएं लिखना शुरू किया और तो विद्यक जी है गया। विद्या की कि विद्या तो कोई है अपनी देखो जी मैं विज्ञान का विद्यार्थी हूँ साइंस का तो मैंने एम एस सी बी एस सी एम एस सी पी एच डी की और मैं विदेश भी ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी में भी पढ़ कर आया और मैं एक साइंस का टीचर बना यूनिवर्सिटी में पहले पंजाब यूनिवर्सिटी चंडीगढ़ में था जहाँ से मैं हिमाचल में चला गया वहीं पर मेरी तरक्की हुई अशोर प्रोफेसर प्रोफेसर मैं बना डायरेक्टर बना फिर मैं वाइस चांसलर बना जो उच्च पदवी होती है एडमिनिस्ट्रेशन की एजुकेशन की तो उसके बाद फिर मैंने मैं एडवाइज़र बना गवर्नमेंट को साइंस का और जब मेरा तब तक मैं चौंसठ वर्ष का हो गया तो फिर मेरी जो आ, थी रुचि क्या मैंने क्या करना है मैंने सोचा मैं प्राइवेट एजुकेशन में एंटर करूंगा ये होते होते आज हमने एक ऐसा विश्वविद्यालय भी खोल लिया जो हिंदुस्तान के आज ਟੌਪ ਵੀਸ਼ਵ ਦੇ ਲੋਮੇ ਜਨੋਸਟਿਓ ਮੇਰਾ ਕੋਸਲਾ ਜੀ ਇੱਕ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਕੱਲ ਯੁੱਗ ਦਾ ਇੱਕ ਜ਼ਿਕਰ ਹੋਇਆ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਖਾਸ ਕੀ ਹੈ ਕਿ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਉਹਨੂੰ ਪਟੈਂਡ ਕੀਤਾ ਹੋਇਆ ਹੈ ਕਿਤਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖੋ ਜੀ ਮੈਂ ਇੱਕ ਤੋਂ ਹਮਾਰੇ ਆਮ ਹਿੰਦੁਸਤਾਨੀ ਜਾਂ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਹਿੰਦੂ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਅੱਜ ਕਿਥੋਂ ਕਲ ਯੁੱਗ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਇਹ ਤਾਂ ਮੈਂ ਉਸ ਨੂੰ ਸਾਫ਼ ਕੀਤਾ ਹੈ ਕਲ ਯੁੱਗ ਤੋਂ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹੈ 1699 ਵਿੱਚ ਰੰਗਦੇਵ ਕੇ ਸਾਥੇ ਰੰਗਦੇਵ ਤੱਕ ਕਲ ਯੁੱਗ ਥਾ ਜਦ ਹਿੰਦੂਆਂ ਕੋ ਬੜੇ ਜੋਰ ਸ਼ੋਰ से वो मुसलमान नौमी में गर्भट गया जा रहा था और उस वक़्त हमारे परणों में एक कथा आती है कि कल युग के अंत में एक व्यक्ति आएगा योद्धा आएगा धार्मिक धर्मात्मा भी होगा सफ़ेद घोड़े पर बैठेगा कलगी भी लगी होगी और वो हिंदुओं का वो उसका प्रोटेक्शन करेगा बचाएगा हिंदुओं को तो मेरी नजरों में तो वो गुरु गोविंद सिंह हैं क्योंकि मुझे तो कोई और ऐसा व्यक्ति नहीं लगता जो उस वक़्त गुरु जी महाराज की डेथ जो उनका जीवन गांत हुआ है वो सतारह सौ चार में हुआ है और ये डेट सारी उस जो हमारे पुराणों की कथा लिखी हुई है कि कल जो का, कल जो खत्म हुआ सोलह सौ में हम दबापुर में ऐड करके उसी एंड में है मैं अपनी किताब में भी लिखा है एक चैप्टर दिया है कि गुरु गोविंद सिंह जी मेरे नजरों में एक वो, वो अपने देव स्वरूप में जो हिंदुओं को बचाने के लिए जैसे हमारे पराणों में लिखा हुआ है वो पैदा हुए, हुए। वुमेन वॉरियर्स तो ये है कि किस प्रकार कुछ औरतें ऐसी हुई जिनको नॉर्मली क्या होता है जो आ, राजा होता है जब राजा मर जाता है तो जो उनकी धर्मपत्नी होती है या रानियाँ होती हैं उनको बाद में तंग किया जाता है जब कुछ हो जाता है पर कुछ ऐसी महिलाएं हुई जिन्होंने आ, उस समाज के जो जोड़ तोड़ होते हैं उनके विरुद्ध आवाज़ उठा के अपना जीवन अपना अपना राज स्थापित किया और अगर आप हल्ला को देखें और वो भी उसकी भी कहानी एक और है और उसने उस जमाने में जब अंग्रेज हिंदुस्तान में आ रहे थे जब मुसलमानों को जोर था कैसे उन्होंने सब ने ਉਹਨ ਲੋਗੋ ਕੇ ਸਾਥ ਲੜਨੇ ਕੇ ਸਾਥ ਜਾਂ ਪਿਆਰ ਸੇ ਜਾਂ ਕਿਸੇ ਤਰੀਕੇ ਸੇ ਆਪਣੀ ਜਗਾ ਬਣਾਈ ਔਰ ਆਪਣੇ ਧਰਮ ਕੀ ਰੱਖਸ਼ਾ ਕੀ ਬਿਲਕੁਲ ਤਨਵਾਤਾ तमाम ਮੁੱਦੇ ਸੀਗੇ ਅੱਜ 84 ਜਿਹੜਾ ਆਪਣੇ ਜਨਮ ਦਿਨ ਦੇ ਉੱਪਰ ਪ੍ਰੋਫੈਸਰ ਪ੍ਰੇਮ ਕਰੋਖ ਹੌਸਲਾ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਕਿਤਾਬ ਰਿਲੀਜ਼ ਕੀਤੀ ਗੁਰਖਾਸੌਰ ਦੇ ਉੱਪਰ ਹਰੇਕ ਧਰਮ ਦਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਿਕਰ ਹੈ ਔਰ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਰੋਜ਼ਾਨਾ ਜੀਵਨ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਉਹਦੇ ਉੱਪਰ ਵੀ ਬੇਸਡ ਕਈ ਅਜਈਆਂ ਕਹਾਣੀਆਂ ਨੇ ਕਈ ਵਰਤਾਂਤ ਨੇ ਕਈ ਘਟਨਾਵਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਇਸ ਕਿਤਾਬ ਦੇ ਵਿੱਚ दितियां हो गया कैमरा पर्सन सुमित दिनाल नाल कांग दैनिक सवेरा टीवी चंडीगढ़ देश दुनिया की हर खबर सबसे पहले देखने के लिए फॉलो करें दैनिक सवेरा टीवी youtube facebook instagram x और whatsapp चैनल पर